ब्रह्मनि गामियाव दङ रायजोफोरनाय आंखौ बुथारनो नागिरदों मोनसे भिडिअ होनायनि थाखाय होसोरदों गारिनिफ्राय गोलैबाय बुथारनाय बिसोर जाबाय बिपिएफनि मानसि आं चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ रायजोफोरनाय आंखौ बुथारनो नागिरदों मोनसे भिडिअ होनायनि थाखाय होसोरदों गारिनिफ्राय गोलैदों रायजोफोर नोंथांमोना नाय दिनैनो चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ आंखौ बुथारनो नागिरदों बिसोरो मोनसे भिडिअ होनायनि थाखाय रायजोफोरनाय नाय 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 बोरैहाय बिसोर फैदों ज' बोरै बाइकफोरखौ नाय बोरैहाय लाइन बोरै आंखौ बुनो नागिरदों आं चन्दन ब्रह्म मिनिस्टार आसामनि गामियाव दङ आंखौ बुथारनो नागिरदों नै बिथांमोना रायजोफ्रा आंखौ हेल्प खालामनांगौ अननानै खालामगासिनो दङ बेफोरबायदि दम होनानै लाब गैया नोंसोरनि बे बिपिएफनि बिटिसिनि नों मनजय दैमारिनि दमखौ जोङो लिथुआबो गैया मा खालामनो खालाम आरे भाई बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव आं धनजिब रामजिरा फिन नोंथांमोननि सेराव फैफिनबाय हाग्रामानि पिए मनजय दैमारिया सासे फैसा जाग्रा मानसि गोबाङानो बे अडिअखौ खोनाबाय जानांगौ जे मनजय दैमारिया माबायदिहाय फैसा जाखो जे कर'ना भाइरासनि थाखाय बेंगालराव थानाय बर' फिसाफोरा गोबां जेंनायाव गोलैदोंमोन ओंखाम मोनजायि बायदि रोखोमनि समस्यायाव जेंनायाव गोग्लैदोंमोन बिनि थाखायनो बिटिसि सरकारा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि नामाव 1 लाख रां सेंसन खालामदोंमोन बे फैसाखौनो मा खालामदों हाग्रामानि पिए जोंहा हाग्रामा बाबुनि पिए मनजय दैमारिया 80,000 रांखौ गाव लाखिनानै 20,000 रांल' बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननो सोनानै हरो अब्ला साननानै नाय माने सांसो फैदों जोंहा नोंखौ जों बुथारनो फैदोंमोन जों रायलायनोसो फैदोंमोन मानो लाइभ हगारगोन मानो बुथारदों होननानै लाइभ हगारगोन बिदि नङा जों गारिखौ बेंनाया जों मानो बेङा जों नोंखौ थाथ'नो थिनदोंमोन नों मानो थाथ'वाखै जों दस्रा जायगाजों मानो हाबखोनो मानसिया सिदांखो मानो दस्रा जायगाजों मानो हाबखोनो मानो दस्रा जायगायाव आलासि न'सो थांनो नागिरदोंमोन नोंसोर मिथियानो दाना आलासिलाय मेडिकेल बुङो दाना आलासि माथो आलासि आब' नोंजों रायलाया जोंहा समाजनि दं समाज खोथा सिनायबा रायलायनो हागोन दा लाखिनानै बेबायदि खोथा नङा नोंसिनि जुदासो जोंहा समाज दं समाज दं हिसाबै जों बेजों रायलायफैनो हादों जों बेजों रायलायनो फैदों रायलायगोन ना जों रायलायगोन सिरां रायलायगोन खालामनो हाला जोंथ' बेयाव राजनिथिनि थाखाय फैयाखै जों जाबाय सेंग्रा इयुथनि क्लाबनि मानसिजों मिथिबाय जोंहा बेयाव मानि थाखाय एफा गोबाव थाफैगोन जों बेनाव एन्सार होगोन बे कुइसन सोंगोन लकडाउनखौ मिथिया नोंसोरो लकडाउनखौ मिथिया सोंगोन लकडाउननि सिगां दंफैयो नोंसोर सोंनांगौ 4 माह मान 3 माह मान तेनुका आगर पुरा आसलिही ता কাৰণে আমি ক্লাবৰ পুৰা আমাৰ গাঁৱত মানে এটা সমাজ আছে তাক ভাবি মানে আমি হুডিবলৈ গৈছিলো আকৌ হি কল আমাক মাৰিব আহিছে এটো মিছা কথা হসা মিছা আমি সবে আসলি আপোনালোক কোনো পাৰ্টিৰ মানুহ নেকি নহয় আমি ক্লাবৰ হয় ক্লাবৰ ইউথ আছে আমাৰ ইউথ আছে ক্লাবত আমি ক্লাবৰ মানুহ হয় তাকে হুডিব গৈছিলো আমি ইমান মাহৰ পৰা আছে হি ঘৰত ভিতৰত বহি আছে মানুহজন কোৰ আছলতে মানুহজন ঘৰতে তাৰ ঘৰতে আছিল মানে একজন মানুহটো টংলাৰ নেকি কৰবা হয় টংলা বুলি শুনিছো আৰু তাৰ নামত হাগ্ৰামা সাৰৰ পিএ কেছ দিব আছিল আগতে তাৰ কাৰণে শুনা পাইছো তাৰ কাৰণে কি লুকাই আছিল নেকি না কিবা এইটো গৈছিলো আমি তাৰ কাৰণে সুধিবা গৈছিলো আমি তাতে মানে আমাক কিবা কিবি লয় ৰাজনীতি কিবা কিবি লয় মানে মাৰিবা আহিছে আমাক চন্দন ছাৰৰ নাম লল হি কিবা কিবি পলিটিক্স ৰাজনীতি আহিল সব এইটো মিছা আমি মাৰিবা অহা নাই সঁচা কথাটো কি আমি সুধিবাহে গৈছিলো আমি আৰু বিবাহিতকো जों খাতা হইদান লুবিদो ঘটনাটো
তাৰমানে ওই কি নাম আছিল তঞ্জীৱ ৰামচিয়াৰীটো আমাৰ গাঁৱত 1 মাহ 3 মাহ এতিয়ালৈকে আছে। তাৰপিছত আমাৰ ক্লাবৰ এই সাউথ কাজলগাঁও দক্ষিণ কাজলগাঁৱৰ ক্লাবৰ আমাৰ মেম্বাৰ গিলা বা ইউথ গিলা ইয়াত সুধিব গৈছিল। তাৰপিছত ওই ইউটিউবাৰ তঞ্জীৱ ৰামচিয়াৰীটো আমাৰ এনেকুৱা ফাঁচিছে কথাটো ফাঁচাই দিছে কথাটো। তাৰমানে বিপিঅ'ৰ মানুহ তাৰমানে মাৰিব আহিছে কিবা আহিছে এনেকুৱা কৈ আছে আৰু কি। এইটো নিচা, এইটো এই কথাটো নিচা আৰু কি। আচলতে ঘটনাটো কি এনে পুলিচ আহিছিল নেকি তাক ধৰিবলৈ? পুলিচটো আহিছিল। পুলিচ আহিয়া তাৰমানে এইটো ধৰিয়া লৈ গৈছে আৰু কি। আমি হেল্প কৰি দিছিল। তাৰ নামত কিবা কেছ আছিল নেকি? হয় কেছ আছিল। এইটো আমাৰ হাগ্ৰামাৰ ছাৰৰ ফিয়ে মঞ্জয় দৈমাৰী আগৰ কেছ দিয়া আছিল। তাৰপিছত এইটো পুলিচৰ বিচাৰি ভবা নাছিল। এতিয়াতো আমি ধৰিয়া পুলিচৰ হেল্প কৰিছে আৰু কি। আমি ভাবে যে শাস্তি দিয়ক, থানাক লৈ যাওক, মানুহ আৰেষ্ট কৰি ৰাখ। আমি এইটোৱে ভাবে, আমাৰ এইটো ভাবে আৰু কি। আমাক খাবৰ পৰা আমাক ই বহুত বেয়াকে কৈছে, মাৰিব বোলে, কি কৰিব বোলে, ই কৰিব বুলি কৈছে। এইটো চব মিছা, এইটো সঁচা কথা নহয়। কাৰণ আমি খাবৰ পৰা গৈছিলে, অনেক দিন পৰাই ই আছিলে, এইটো কাৰণে আমি ধৰিবলৈ গৈছিলে। আগৰ পৰাই কেছো আছিল বোলে, এইটো কাৰণে আমি তাতে সুধিবলৈ গৈছিলে ইয়াক। ঠিক আছে, আমি এইটোৱে ক'বলৈ চাইছো।